बताओ हो हमर भतीजा हो त कहता कि ये फुआ हमरा के मछली बना के रख हम तुरंते आइबे गरमे गरम खाइब। आय हमर भतीजा आब तो हम बनाइब ना होस रानी को होती राम भावना पर रास्ता में बड़ा ये घरी रोज रोज तारा घर मछली बनता ए सब अतला तार भातार के पैसा ले बनाओ तो राड़ो भतर काट कहीं के बताओ हम अपन भातार के पैसा से बनाई चाहे मछली बनाई चाहे मुर्गा बनाई सब तोरा का मतलब रे रानी देख जरानी भूतहिनिया है रानी भूत करे में नंबर 1 रानी हैं हमर पतो के जब लइका हो करे ला रानी तो ई का हो दादा टोना ठमानी क के रानी एने से ओने उड़ा देली तिल कान में उड़ गइल तिल नाक में उड़ गइल आहा गोनी ताजा ताजा लियोनी हो दादा हैं कहत कि ये चाची ले लाबे तो आई लटरक से उतरल हटे अतनी बना के हमरे भतीजा के भोर पेट खियाई मछरी कहेला सब केहू कि भाई भतीजा खातिर भी जान देला काहे न देही हो जेकर नहीं खा भाई भतीजा उ न जानता कि कितना कीमत होला भाई भतीजा के बढ़िया बढ़िया पीस बना दी ये हमर घर में घटिया डाइन बिया छिनरी डाइन बिया जैसे हमारे घर केहू आवेला राड़ी दम टुकुर लगा दी आँख कि हाँ केहू आ गइल आय तुमको झोटा नोच ले अगर कुछ कह देहली त 2 किलो मछली ले लेबनी 2 किलो मछली फ्राई करके खिया दे अपन बच्चा के ससमाई ले सुगंध गइल ओकरा नाक में टप देने आ गइल आई हो ससमाई और एगो केवन त आइल बा हो हेने हम कहां बैठता हाय देख मछली बनाओ तनी आई हो माई एकरा के हम खाइब अरे जीभिया खींच के आ कैसी ले कच देना काट देही बा तारो थक काट दे बता दे तुम जैसे बमला करते हैं बता दो का हमार उठवा काटबू बता रहू बमला वाला कट लेने न है पानी पिया हमर भतीजा हो हट हम ना पिए हम पिए काल बन दूर दे हाथ से अरे पानी पिया भतीजा रे हमार पैसा दे ना तोर देवर देवर अब हम देवर संगे रहम ए छिना भतार संग रहबू कि देवर संग वे हाल करबू का हां हम देवर संग रहम एक के मछली घुसाए मुहा में न हां मैं तोहर नगा के नतिया निकाल के जा पिछा जा पानी पिया ना तके मिठाई दे जा पैसा दे ना हमरा के हम दे तक जा ना हम कोकर चाहे माई अच्छा हम के दिवा दे जा सास माई तू नीक बालू बना दिया नीक से हम ना जेबा वही अच्छा जा जा ठीक बा पानी पिया दे ना ओकर संग कुछ बात बोलिया रानी की ना जब तक फुसलाई तब तक कहू काम ही ना करी इतना हरे में रानी गलिया नोच के जाती है गलिया नोच के ना कुछ बोले भतीजा आइल वैसे ना तो उनका मुंहवा नोच लेती जानते नहीं कि हमारा के जल्दी जल्दी बना के छान के दे दी अपन बचावा के ना तो ई विपत्ति को खाए दी चोटी भी गुजरी चोटी देख ले कुछ चीज बना तन टाप दे कटर लेके मुंह लटकाली बानर नहीं वही जो हैं जल्दी छान छुन के गरम गरम खिया दी हमार बचवा जब पढ़ाई से छुट्टी मिलला पटना से तब हमारे के आवेला कि ये फुआ जवन तू कहेली ना बना के हमके खियावेली खियाइब ना हो हरदम खियाइब अपन भतीजा के ए फुआ पानिया ली अब ना हो के जान कैसा पतो उतरले वाली कि ना कोई पानी के पूछता ए छिनार ल चुपचाप पी ल कटक ल आइल वाला ला त नौकरी कके ई कौन बोले के भाषा हो हम कर पतो हनी गोरा गो गोड़ लागी भौजी आय हो माई कौन जमाना आ गइल पहला नंबर हेजा गोर लगात रहे अब हेजा गोर लगाए लगल फिर हेजा गोर लगाए कुछ दिन दूध के फैसरे पर लगी है गोर अरे भौजाई जहां गोड़ लगवा यहां तहां देवर गोड़ लागी कहीं भी तू लाग लेबो काहे पहले मेहमान आवत रहा तो गुड़ मिलत रहे चीनी मिलत रहे बतासा मिलत रहे खलिया पानी मिलता नहीं सास माई दिले रही बोल फिनम खा गेलै निक लागल हनु तार बोलिए बताओ ता कि सब पागल बाड़ू चुप पानी पी पी पानी पी ई कौन स्वागत होता फुआ के ले न के अपने हाथ से पानी पियो लेंडुआ के जगह पर मारवा के मुका मोल फुला त थोबड़ा पानी पियबो गुलगुल लावे हम फका कले हो हां देवर हम तोहरे संगे रह हमारा संगे हां हमू देवर ना हई मार मरदा के गोली रहब देवर के घरे हम पढ़िला पटाना पतने में रहब छुट्टी में देवरा ढोढ़ी चटना बा घर में घटत घटना बा देवरा ढोढ़ी चटना बा छिना कहीं का आई फुआ के दुगो लुगा लियल बनी हाथ भौजी त हाथ दे फुआ के वो बुढ़ा गेल बे त खताओ कि ना कि ई हम ना पे फुआ बाली हां तब जातनी भेंट कइले गोड़ लागली नहीं खा जा बच
आवती रानी भात काटी हुआ मछली खातिया मछरी अभी हमरे खाती तोहरा खाती नहीं खे खाता जब आइल तब हमारा खातिर फुआ लिया आइल स्पेशल 2 किलो प्यासी हो स्पेशल स्पेशल नहीं खे अस्पताल में नहीं खी अस्पताल में रहती तो कल मछली खाती बताओ बड़ा बढ़िया बोल हाथ में रहो ओ ये इंग्लिश में का कहली सो रे हाँ हम अपना में बते बबुआ हो खेल बकाता हार बालूर बुद्धि बबुआ करे जोग सही बन हम दुगो बियाह के रख दे देखो आइल बनी फुआ गांव तार इज्जत करतन त मार कम थोबड़ा बाद पूछ देबो फुआ अरे भाई बदे बदे और ले लो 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 बबुआ ओ हेलो ना देवर गांव में फुफा आपकी बात आ अरे मेरा गुल्लू और मेरा गुल्लू मुल्लू मार गली रे फुआ ए बकतल के भाई भतीजा नहीं को सजावा होता है कटा पीली रखल बालू घर में का हो भंटा का हो गई बे मार दे फूफा का हो गई हो फोफा ये फोफा है फोफो मैंने बता भाई का स्कूल का छुट्टी में हम कहता नहीं कि चल के फुआ कहे 10 दिन पानी बाद देवर के ना पियोलू ए छिना काट देले बानी जहर देले बानी का मुत पी हम पानी पियोला नहीं छुछे पानी पी हमारा कहीं जाला तो छेना मीठा ना ना मैंने फिर देले गई हो खा गेले रस्ते में छता पाए में ले चलो दवाई करावे का हो गई दांते धोले आव तोहरे संगे हम का के थैलू हो का धते दल हैं बहिया में धोले भी चलो दवाई दी बाबा सुई उई लगावा भैया अपना फ्राई को के खिया दे अपन बच्चा के हां यो खोड़े फ्राई को के खियाई हमार भतीजा बड़ी मन से मछली खाला हैं तुरंत गोड़ लगी है फुआ को हाली गोड़ लग बेबे हमार बुझाते अब नहीं जाता नहीं हूं हां जाता नहीं हाय हाय गावाला पर मछली के खाई रे तोर खात में मंगाइले बानी खा तू मछरी अपना पतो का खियावे सन बहेंगा में पतो उतर ले बाड़ू कुछ बोला से का तो कुछ बोला या दूगो सुई लगा का तनी मत दांते काट देल शरीर में देखी बबुआ काहे थक मरे तो से टूट के तो कर दते छीना के हां मार या कहब भतीजा या कहर पतो के मार के बेहोश कर देला बचवा ओकरा चलते हमार भाई बाबा मन ना यार थूक अरे ससुर थूक देला बाकी ना आई ना हम हूं थूक दहनी आज के बाद हमू ना आई ए बचवा देख भाई बाबा तो छोड़ दे भतीजो एगो आओ तो वो छोड़ दे हम जियाब कैसे बता अब बताओ कहां मरले भी चल गोली डॉक्टर ले दुगो और चुतरा पर सुई दिवा दे बाबा आय फूफा दुगो लगावा बे कने को चूतर में तू कर लगावा द के बैठ के ना पाई ओका से मत बोल ना हो जा हमार पलंग पे हमार पलंग की गाड़ी बंद कर दे बैठा वहां पे जा जेल में मारा मरदा के गोली रहब दे बरे की कहे मंगिया फाड़ मंगिया हो छी ए राणो का बोलत बीच में सटा सटा अब मम्मा के कटले हनी तोहरो मिसा दे मिसाइया जाई जो हट नहीं खटाई के ये हमारे संग रही का हां मुझ चले बता अरे करिया कोलाटा के संग रख दे कम बात बका ढेर भभका त का बका देख ला सवेरे से सुंदरी कर ए भोसड़ो करिया कल उठबन त काया कवारी में धर तड़ू ठीक है आय आय हम मेहरबानी करतनी हम बाबा सिखा हमारा मेहरबानी का जरूरत नहीं हम जाते बाबा सिखावे ना खा जा पुण्य करे वे खड़पा रुक सट अरे भाई अब सास नहीं पसंद कुमार पढ़ेला तारा हमारी पागसन की बा अपना का जिंदगी ठीक है कर तेरे बिलाई मियां ई तो पीली लेका खीस मरला ते सही फीलिंग हुआ आवा हुआ मछली खा जो दे ले चुमाए को दे दो बस खाई के काट ले जानते नहीं मेरा हरामी भी रही तो जाई मछरिया बना के देतन ठीक बा अब बांध के दे लेके चल जो जा फुआ बर तो रह जाता तो दूसर कोई रही तो हम ना रही जा बाबू जो ना खोइबे ना तो चमकीले में बांध के दे लेके चल दिया गावे रास्ते में खा लिए छिनरी हमार भतीजा के बताओ दांते काट ले हो विपति हां ए राणा पिलुआ पर तार जीभ में तार दांत में राण भतर काट कई गावर भा भतीजा आवेला हुए हमर के खोज खबर लेला भाई कहबे ना करना सन माई हमर नाम ले ना बाबूजी ई छिनरी के चलते सब हमार सब रिश्तेदार छूटे ना ये हमरा घरे हैं जले छान के देख फिर दांते काट ली को ठीक बा दत कटनिया के हो गई खल छाने के बाद खियावे के बाद